करे जाथे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। लक्ष्मी माता विष्णु जी के चरण दबात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में श्री श्रवण कुमार साहू, श्रीफल राजू साहू, हाँ, सोनम साहू कर ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। अब बोहनी होत हे, अब वही धीरे धीरे आही गा। तब जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। हो, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहत ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत हन, हकटत हन रात भर ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भाई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। हाँ? पहिली पति ल दे दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। कइसे? पहिली पति ल भोजन दे, कहाँ पाबे? पहिली त अपने मन दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, तो आप गली में निकल जाथे, मुड़ाल गए देखत रहो। कमाय धमाय रबे, खाय पिए जुवान घूमत रथे कहे। हे नी? अउ उसने गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नी आय। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दिही। आबे कर, आबे करबे, हे न वो कथे, जान ओकरे घर खाबे, खाय पिए के बेरा ल नी जाना। अउ हे न वो संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नी देस कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हे, आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे। ओला खाय चले नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे, बिहान दिन नंगत अकन दे दे, अब जादा देबे त बचाबे करही। अब पति बचा दिस जूठा प्रसादी, उही महाप्रसाद। नारी बर पति जूठा प्रसादी महाप्रसाद, उमे ते हे अउ खा, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। वंश निषाद के तरफ से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति देवता हे, हे नी? बने पति, आचरण वाला पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, हे नी? हाँ, ते पति के जूठा प्रसाद। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा चला नी खाना हे। अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे, वो तो छीना पाप हे, जूठा ल काला खाबे ते। हाँ, अभी कुकुर सही हो गे रिहिसे, कइसे? अइसे झिल्ली में फेंक के दे। हमर गांव क्वारंटाइन सब भट्ठा धार गिन, अउ आइन तहां ले सब ल स्कूल में धांध दिन गा, कोई ल मिलन नी दे, वो झिल्ली में भात ल दे, अइसे फेंके। हाँ, हम देखेन भई, हे भगवान, मइनसे जनम धरे हा, कुकुर ल घलो का तू कबे तक खाथे हो? अउ ये मन ल तइसे फेंक दे, खा चाहे झन खा, धर से कही। का करे, झिल्ली में खाय, अउ झिल्ली में खाबे ते एको कनी बांचबे करही, थारी में ते ह सपेटबे अइसे, अउ झिल्ली कोंटा कोंटा में नी बांचही वो, ओला फेंक दे, ओला फेंके तेला कुकुर मन खाय गा, दौड़त आय कुकुर मन, ओला खाय। मैं कहा, हे भगवान, ये मरही त मरही, ये कार खात होही। कोरोना ओला होय हे, अउ फेंक दिस ते जूठा ल ये खात हे, हे नी? लेकिन भगवान के दया भई, एक ठन कुकुर नी मरिस गा। वो आदमी मर गे, फेर ओकर जूठा ल खवइया कुकुर नी मरिस। मैं केहेंव, भगवान सब बर हे ददा, हे नी? मइनसे बर डॉक्टर व्यवस्था सब क्वारंटाइन राखत हस, पशु पक्षी बर, ओकर बर कहाँ क्वारंटाइन? राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन? अरे मरना हे तेला कोनो टारे नी सके, अउ बाँचबो त कोनो मारे नी सके जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन ले ज्यादा विश्वास नहीं जीव जंतु मन करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ते कुकुर ल देख ना, वह रायपुर के मेन रोड में सूत दिही। नींद भा, ते सुते सकबे? चल तो डामर रोड के कहीं, गली के रोड में सूत के बता ते। बाबा पिए खाए रथे, रेत रुता दिही कहीं। अब कुकुर ह डामर रोड, पक्का रोड, 6 नंबर रोड में सूत दिही। ट्रक चलत हे रे दिन भर दे में, आ, तोर हिम्मत हे त रेत कहीं। ओला भगवान ऊपर पूर्ण विश्वास। अरे मोर मरना च नी लिखाय नहीं, त एक ठन ट्रक कथा, कइसे? ये पृथ्वी के जतका ट्रक हे, त सब ल रेंगा दे बाबू, मैं मरबे नी करों कहीं। पूर्ण विश्वास हे नी, अउ नींद भर सूत जथे गा। कइसे? अउ हमन, वह गद्दा लगे, कूलर लगे, तिहाँ नींद नी परे, चिंता धरे हे। बोनस कइसे जमा नी होत हे रे? अउ ओला खाए चिंता नहीं, पीकर कहीं चिंता नहीं। बड़े भाग मानुष तन पावा, सबले उत्तम तन हे, लेकिन हमन ल मरे के ज्यादा डर हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी सबले मरे के डर रहिसे, तब तो सूजी बेधवाए हन। काकरो घर आ जाव झन रे। कइसे न कइसे बहिनी कहात, सगा वागा शादी में नी आई। उहाँ जाबो बहिनी, कइसे न कइसे ते, हव, तोरेच बर कइसे कइसे, मरे बर डराबे त भगवान मिलही। कइसे? अउ जे मरे बर डरही तेला भगवान मिलेच नहीं, मैं बता देत। कइसे? भक्त ध्रुव 5 साल में घर दुआर ल छोड़ के निकल गे, 5 साल के लइका दई ददा ल नी छोड़े सके, एक रात दूसरा कर नी सूत सके, ते पूरा दुनिया ल छोड़ दिस अउ भगवान बर अपन प्राण ल सौंप दिस, भगवान मिलिस। कइसे? सबरी जंगल में चल दिस, उहाँ लाइन वाइन नी रहिस, न घर न कुरिया कहीं नहीं। कते उहाँ ट्रांसफार्मर खींचही मरे बर, लाइन नी रहिस गा, न माटी तेल नहीं, त कामे दिया बारही बिचारी। अइसने समय बिताय, दिन में सूर्य के प्रकाश अउ रात में चंद्र के प्रकाश, बस अंधियारी अंधियारी हो गे, तिसने रहा। सांप डेड़ू चाब देतिस, बाघ भालू खा देतिस, लेकिन जवानी से लेकर बुढ़ापा तक भगवान बर अपन प्राण ला सौंप दिस, त एक दिन भगवान मिलिस। कइसे? भक्त प्रहलाद पिता द्रोही हो गे ओकर, ओला कतको मारे के प्रयास करिन, हे नी? डोंगरी ल ढकेल दिन, समुद्र म फेंक दिन, सांप के, हे नी, गुलठा म डार दिन, बाघ भालू कर मारे बर प्रयास करिन, जादा हो गे त वो आगी म बइठा दिन ओला, चिता म। चिता म बइठही ते बाँचही? चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। वो अंगरा वंगरा नी दिखे, सर के करथे, तेमे बइठ के बता, आदमी के प्राण निकल जही। वो तो चिता जलत हे, तेमे बइठ गे, त प्राण ला सौंपिस त भगवान मिलिस का? त मरे बर जे डर्राथे, तेला भगवान हा नी मिले ददा। तोला त प्राण के मोह हे, भगवान ला का? आत्मा के जेला मोह हे, ते परमात्मा मिल ही नी सके। समर्पण हो जा, मैं मर जाहूं त मर जाहूं, फेर तोला हाँ, प्राप्त करके रहूं महाराज। हाँ, तब भगवान मिलथे। आओ, मैं तो कोरोना काल में नी रुके हंव कथा में। हाँ, मैं पहिली बताएंव ना, मोर पिताजी के आर्डर हे, माता के सेवा करना हे कहिके। हमर गांव में एक पुजारी मंदिर के तिकर घर जंवारा बोही, जंवारा बोही त कोई सेवा करे नी जाय, अउ सेवा च नी होय त काला बाढ़ही गा। पंचमी के दिन मैं हमर घर के नान नान लइका मन ला धर के गेंव, चलो, हे नी, पिताजी के आर्डर हे, देखे जे होही त होही, जो होही। अब माता के दरबार हे, अच्छा काम में जात हन, हे नी, ओकर दरबार में जाके मरबो ते तो अच्छा बात हे। चलो रे, ये दतकी बर बर कहीं नी जाने तेला लेग देंव। मैं एके झन गांव अउ घर के लइका मन ठेसे ढोलक ला, अउ नान नान मन काला कही, "ताली बजाव रे," तहन बजाय। हाँ, वो सुनिन नहीं, तहन सरम लागिस होही गांव के मन ला। सब पेलिन तहन सेवा करे बर। अउ मनमाने सैनिटाइजर छीते हंव, बइठे। हाँ, अउ हर साल तो हमरो घर जोत जलथे, त हमर घर जोत जलत रहा, उनकर घर जंवारा, त हमर घर सेवा चले गा, हमन घरे घर के हो जाथन कलाकार। सब माता मन हो जाही, हमन हो जाबो, जे अही ते कलाकार हो, तो लइका लोग सब हरे। चलिस, अउ उनका घर जंवारा नी बाढ़े, अब कइसे करन? मोला सरम लाग गे, हमर गांव म अतका बड़ बड़ उहाँ सेवा चलत हे। मैं गेंव, उही दिन ले फेर सब गांव के मन शुरू करिन जाए के, तब वो जंवारा ह बाढ़िस, हे नी? अउ ठंडा के दिन कथे ते आघू म रबे गा, कथे हव, आही ते मोर कर ही देखे जाही। कइसे? भगवान के सेवा करत हन, सेवा करत करत मरबो ते कर ले, का बात हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे बर तो जनम धरे हन। बड़े भाग मानुष तन पावा, अउ अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये दे, ये मानव तन पाए त अतकीच बर हे, वो चौपाई लागू हे ते, घर में सुते हे तेकर बर नहीं हो। खाना पीना, सोना बसना, वो तो पशु पक्षी घलो करत हे, लेकिन अइसने आयोजन, धर्म का आयोजन कर सकथे? बइला भैंसा मन खेरखा डार में बलाथे, एको झन कथा वाला, फलाना गांव बड़ारी बइला आत रे, कथा बोलही कही। सोच ले रे भाई, किसे? छेरी बोकरा मन बलाथे का? हई? कुरुमपुरी ल बोकरा आथे डढ़ियारा, वो आज भागवत बोलही कही के। कइसे? मइनसेच में वो पावर हे, वो रामायण कथा सुने के, भागवत कथा सुने के, यज्ञ हवन करे के, केवल मानव तन। एकरे सेती हमर बड़े भाग हे। अउ बाल बच्चा पैदा करना, वो तो पशु पक्षी करत हे। कइसे? हमन ले ज्यादा लोग लइका ना, ओला, है नी, बोनस के टेंशन, ना धान बोज टेंशन, ना कहीं रोजी रोटी जाए के टेंशन। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, जनम दे हे त खाना ते देबे करबे कही। हाँ, कुकरी, ओकर बर कइसे 5 काठा धान बोहे? एला कुकरीच मन खाही रे कही के। लेकिन कहाँ कहाँ ले, है नी, ओकर बर भगवान व्यवस्था करवा देथे। हमन कथन गा नहीं गा, परिवार में मैं हों त चलत हे गा, या ते नहीं रहबे तभो चलही हो। किसे? हाँ भाई, तो जतका दिए ततका दिए, जीवन भर रहबे का ओकर संग? अब हमर दाई ददा मर गे त हमन कइसे संभले होबन? वो समय ल पार करना पड़थे, दुख अउ सुख ल भोगे ल लागथे, अउ दुख आही ना त सुख आबे करही, अउ सुख आही त दुख बर घलोक तैयार रहते। हाँ? छट्ठीच होथे त हमेशा छट्ठीच नहीं होत रहा, मरही घलोक एको झन, त वहू दुख बर तैयार। कइसे? है नी? हाँ, मरही त अउ जनम ली, ओकरो बर तैयार। बिहाव होही, तब ये सुख अउ दुख पहलू भैया, भगवान असन दुख भोगे लागे त हमन ल नहीं भोगना पड़ही, ओकर बर तैयार होना पड़थे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय।